हर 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 महादेव शिव शंकर शंभो नमः पार्वतीपतये नमो नमः मित्रेभ्यः अहमधुना उज्जयिन्याम् अस्मि क्षिप्रा नदी तटे अटन् अस्मि भ्रमामि स्नानं समाचर्य भवतां समीपे अहम् उपस्थितः अस्मि भवन्तः सर्वे पश्यन्तु एषा पतितपावनी क्षिप्रा नदी प्रवहति त्रिभुवनवन्दिता क्षिप्रा नदी ओम महाकालेश्वराय शिवाय नमः ओम महादेवं महात्मानं महायोगिनमीश्वरं महापापहरं देवं मकाराय नमो नमः ओम नमो भगवते महाकालेश्वराय शिवाय नमः क्षिप्रा नद्यै नमः नमो नमः अत्रैव विरमामि सर्वे सुखिनः सन्तु।